जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं बहुत दिनों बाद अपन कॉलेज जात हूँ और मैं कौन से कॉलेज जात हूँ और का चीज़ के पढ़ाई करत हूँ, ओला आप मन ला आज वीडियो में दिखाहूँ। तो ये मोर कॉलेज हरे संगवारी हो, कमला देवी राठी महिला महाविद्यालय राजनांदगांव। और मैं जात हूँ अपन डिपार्टमेंट में, जहाँ हमन ह योगा करथन। अभी कॉलेज में कोई नहीं आए हे, धीरे धीरे आए के चालू होही स्टूडेंट मन के। तो मैं आ गे हूँ अपन कॉलेज। ये का है, Department of Physical Education and Sports। तो यहाँ जहाँ हमन क्लास करथन, तो यहाँ खेल विभाग भी है। यहाँ खेल वगैरह भी होथे, कबड्डी, जैसे टेनिस वगैरह है, यहाँ सब होथे हमारे कॉलेज में। तो मैं अंदर जाके दिखात हूँ। मोर फ्रेंड खड़े हे सामने में। ये हमर डिपार्टमेंट है और हमर सर कुछ बातचीत करत हे और सब जो हे मन मोर फ्रेंड हरे। यहाँ खेल होथे, टेनिस के खेल होथे। अभी एचओडी मैम नहीं आए हमन के। और ये हमार सर हरे। ओम रवे नमः। ओम सूर्याय नमः। ओम भानवे नमः। ओम खगाय नमः। सर, मैं भूल गई। भूल गई है? भूल गई। ओम पूषणे नमः। अष्टांग नमस्कार। ओम हिरण्यगर्भाय नमः। भुजंग आसन। ठीक। ओम मारीचाय नमः। पर्वत आसन। ओम आदित्याय नमः। ओम सवित्रे नमः। ओम अर्काय नमः। फिर नेक्स्ट है ओम भास्कराय नमः। ठीक है, चलो फिर से एक बार करते हैं। ठीक। हमारे सर योगा कराते हुए। वैसे नहीं करना है, खींचना। सब मेरे फ्रेंड योगा कर रहे हैं। हाँ, खींचो उसको। अंगूठे पकड़, सिर्फ अंगूठा पकड़े रहेगा। हाँ, अंगूठे में पकड़, ऐसे, बहुत बढ़िया। 1, 2, 3, 4, 5, रिलीज। दूसरे पैर से पकड़। 10। चल भाई, कुछ नहीं होता, क्लास होनी पड़ गई है, चल कर ले। गर्मी का दिन है, जल्दी कर लो। ये हमर जिम हरे, खाली टाइम में योगा करके यहाँ पे हमन थोड़ा बहुत एक्सरसाइज कर लेथन। ऐसे तो आप मन देख सकते हो, आज मैं बहुत दिनों बाद में कॉलेज आ हूँ और ये सब जो बैठे हैं वो मोर फ्रेंड हरे और वो सर हरे जो हमन ला योगा सिखाथे। और ये सब मोर फ्रेंड है और बाकी मन भगत हे, वीडियो में नहीं आओ ऐसे करके। चलो एक बार बोलो, जय जोहार। जय छत्तीसगढ़। फिर से जय जोहार। जय छत्तीसगढ़। ये मोर सब कॉलेज के फ्रेंड हरे, योगा डिपार्टमेंट के सब फ्रेंड बैठे और दो जने वहाँ पे बैठे। आराम से। मेरी फ्रेंड कैसे छुप रही है, देखो ना, इधर देखना बहन। नहीं, तू मेरा मत डालना, बता। नहीं, मत डाल बोल रही है, अब तो पक्का डालूंगी। देखना कुसुम इधर। चलो भैया। ये। बहुत देर बाद मिल रही हूँ मैं। पास डबल बेड नहीं क्या? अरे, हमन घर जाने वाला है और मोर हस्बैंड हा आगे होही। कल हमन जाबो अपन ससुराल खोरपा। आज मैं आ रही हूँ अपन कॉलेज में भी बहुत दिनों बाद। तो मोर क्लास खत्म हो गे, तो अब मैं हा घर जाहूँ। मोर हस्बैंड आगे हे मोला ले जाए के लिए, तो हमन हा आज हमर यहाँ रुकही, फिर ओकर बाद कल जाबो हमन हा खोरपा। हमर क्लास खत्म हो गे, तो हमन हा अब जात हन घर। मैं अपन फ्रेंड मन से मिले हूँ, तो मोला बहुत अच्छा लगिस हे। और ये मोर बहन हरे जो साइड में खड़े, वो बहन हरे। ये जो आप मन देखत हो, ये रानी सागर हरे, हमर राजनांदगांव के। तो हमन थोड़ा बहुत अभी ऐसे ही घूमत घूमत जात हन घर। आज मैं आए रहे हूँ अपन कॉलेज बहुत दिनों बाद, तो मोर फ्रेंड मन से मिले हूँ मैं, मोला बहुत अच्छा लगिस हे। मोर योगा डिपार्टमेंट के सर से मिले हूँ, तो बहुत खुशी होइस हे कि मैं आज बहुत दिनों बाद कॉलेज आए हूँ। ये जो नज़ारा देखत हो आप मन, एकदम बहुत चौपाटी साइड के रानी सागर हे, हाँ, राजनांदगांव की। रानी सागर मस्त, बहुत अच्छा हवा चलत हे एकदम, बहुत अच्छा लगत हे। मस्त ठंडी ठंडी हवा थे पेड़ पौधा के कारण। मोर हस्बैंड हा आगे हे मोला ले जाए के लिए, तो वो अभी अपन फ्रेंड के यहाँ गए हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं वासु पटेल और मैं हूँ अभी सुरगी में। सुरगी पड़थे राजनांदगांव जगह। और ये सब झन मोर दोस्त हरे, ये हरे पिंटू भाई, ये लक्ष्मण भैया, गोपाल भाई, और ये छोटू भाई, हमर पैड मास्टर, और ये भाई एकर साथ आहे, का नाम है भाई के? हिमांचल निषाद। तो हमन अभी सब झन सुरगी में बैठे रहे हैं पिंटू भाई के घर, और पिंटू भाई के मतलब कलाकार के नाम से अगर बोले जाए तो भैया पैड मास्टर, धुमाल के मालिक और डांस ग्रुप के भी मालिक, संचालन कर्ता हरे। त एकर मन साथ मोर काफ़ी दिन से दोस्ती है और अच्छा बात ये है कि डांस टाइम से दोस्ती रहिस हे और म्यूजिक लाइन में भी दोस्ती हो गए, तो बहुत ही अच्छा बात है। तो अभी हमन आहन ढाबा में खाना खाए बर, तो चलो आप सब ला देखाथन और स्वाद ला बताबो कि सुरगी के ढाबा के स्वाद कैसे करके। एकर घर में अभी हमन काम करत रहे रिकॉर्डिंग वाला। अच्छा। तो हिसाब से बढ़िया। वाह दे। मोर हिसाब से कर। तुमन जो खवा दो भाई। तो ढाबा के अंदर हमन आहन, बहुत ही अच्छा लोकेशन है, अंदर में भी बैठे के व्यवस्था है। अगर गर्मी के दिन में आत हो तो मस्त ठंडा ठंडा। और ये तरफ भी आप मन देख सकते हो। तो ये जो ढाबा हवय वो हा सुरगी से राजनांदगांव जो रोड है वो वाला रोड में हवय। और ये अंदर के व्यवस्था। बैठ भाई, वासु। गर्मी के दिन के लिए कूलर वूलर के भी व्यवस्था है अंदर में। तो अभी हमन का का ऑर्डर करने वाला हन भाई? का का ऑर्डर करत? मोर हिसाब से खाबो कथे, त तो कुकरी खाए लग। मोर हिसाब से मत खा भाई, भाई के। मोर हिसाब से मत खा तब। तोर हिसाब से खवा भाई। सब सादा है। चलो बैठो। तो रोटी आ चुके हैं, ये दे तंदूरी रोटी मस्त नरम नरम, और ये हवे मटर पनीर, ये हवे मिक्स वेज, गोभी और मटर पनीर वहू में है, लेकिन ये स्पेशली मटर पनीर है, सलाद है। और ये दे, चलो तो फिर शुरुआत करो, रोटी ठंडा हो जाए। हिस्सा बंटवारा चलत हे। ये का है? बड़े जन दे रे भाई। देख भाई, कोन ला अच्छा बांटे ला आथे। अरे यही ना। ये देख। ये मास्टर है, मास्टर। मोला तेला मत दे रहते भाई, मैं ओला खाए रहते। ले लो, कोई बात नहीं, निकाल लो। प्लेट ला बल्दी दो। कैसे? हाँ, प्लेट ला, ए लक्ष्मण भैया, ऐसे करके। लक्ष्मण भैया मत। अरे, हाँ, वो मैं ले बोला दे। अरे भाई। ठीक है। मोला खाना है मटर पनीर। तोला का खाना है? गरम है भाई, गरम है, गरम है। तो कुकरी काबर नहीं खा? वो तो मटर पनीर कस लगथे जी। दाल। तब बंटवारा हिस्सा हो चुके हे, अब खाए के चालू करथन, खा पी के मिलथन आराम से। खात ले वीडियो थोड़ा बंद करथन, फिर स्वाद नहीं आ पाही। त अभी खाना आ चुके हवय, जीरा राइस, सलाद ला दे। जीरा राइस, दाल तड़का, मटर पनीर, ये पापड़, बस ये दे। अतना कन ला अभी खाना है। अच्छा है, स्वाद है नहीं? बढ़िया है स्वाद। कुंभकर्ण कस खाना है कहाथे। ले भाई। आज मोर हस्बैंड हा ले जाए बर आथे मोला, तो आज हमर यहाँ रुकही, फिर ओकर बाद हमन ह जाबो कल अपन ससुराल। तो संगवारी हो, मिलथन हमन।